टंडोजाम में गुल स्टार फ्लोर मिल्स ऐं डिप्टी कमिश्नर हैदराबाद फवाद गफूर सुमरो ऐं असिस्टेंट कमिश्नर तालका हैदराबाद रूरल कंदील फातिमा मेमून जी सहकार सां टंडोजाम वर्कशॉप सस्ते अटे जो स्टॉल लगायो वियो, जंहिंमें केतिरा ई माण्हू गॾु थी विया। सस्तो अटो ख़रीद करण लाइ माण्हुनि जी कतार लॻी वई, जंहिंमें 10 किलो अटे वारे पैकेट 420 रुपयनि में ॾिनो वियो। जॾहिं त ज़िले इंतज़ामिया हैदराबाद पारां फ्लोर मिल्स मालिकनि खे इहो बि चयो वियो आहे त आवाम खे सस्ते अघ ते अटो ॾिनो वञे जीअं शहरियुनि खे सस्तो अटो फराहम थिए। ॿिए पासे राब्तो करण ते गुल स्टार फ्लोर मिल जो चवणु हो, डिप्टी कमिश्नर हैदराबाद फूड डिपार्टमेंट खाते पारां आवाम खे सस्तो अटो ॾियण लाइ चयो वियो आहे ऐं हिते 10 किलो जो पैकेट 420 रुपयनि में विकिरो कयूं था। शहरियुनि जो पिणु चवणु आहे त हिन वक़्तु टंडोजाम में फ्लोर मिल मालिक महांगो अटो विकिरो कनि था। ज़िले इंतज़ामिया हैदराबाद ऐं DC खे नोटिस वठी कार्रवाई करणु घुर्जे। HRJDO न्यूज़ ते हिन वक़्तु ताईं बसि एतिरो ई। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।